ज्वजलपा। नेपाः देय्‌या कला संस्कृति, तजिलजि, भाषा साहित्य झीगु म्हसीका खः। अले थुकियात हे म्वाकातयेगु निंतिं, ल्यंकातयेगु नापं च्वछायेगु निंतिं थःगु जीवन पानादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिं नाप खँल्हाबल्हा यायेगु निंतिं जि शकुन्तला चापाःछेँ वये धुनागु दु। अले थौं नं चापाःछेँ छम्ह पाहां ब्वना वयागु दु। थौंयाम्ह पाहां चाहिँ छम्ह बहुआयामिक व्यक्तित्व जुयादी। वय्‌कः ख्वपयाम्ह छम्ह सामाजिक कार्यकर्ता धायेकादीम्ह छम्ह स्यनामि, छम्ह साहित्यकार नापं भाषा ह्यःमि जुयादी। पक्कै नं खः, वय्‌कः न्हुच्छे भक्त कवां जुयादी। वय्‌कलं आदर्श आजाद उच्च मावि दय्‌कादीगु खः धाःसा, अले ख्वप देशय् नवदुर्गाया द्यःछेँ चाहिँ राष्ट्र अध्यक्ष हयेगु ग्वसाः नं वय्‌कलं हे ग्वयादीगु खः। थौंया ज्याझ्वःपाखें वय्‌कःया नुगः दुनेया मुक्कं खँ कुलेगु छगू कुतः जुइ। झासँ वय्‌कःयात नं चापाःछेँ लसकुस याये। न्हुच्छे भक्तजु, छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। हजुर, थौंकन्हय् छुके व्यस्त खः छि? थौंकन्हय् छेँ पत्र पत्रिका ब्वनेगु, मस्त छय्‌पुं स्कुलय् तःवानेगु, कःवानेगु, अले पासापिं नाप गफ यायेगु, चाःहिलेगु, अले छगू निगू किताबत ब्वनेगु, फुर्सद लाःसा बाखा छपु निपु च्वयेगु, अथे च्वनाच्वनागु दु का। अथे जुयाच्वंगु दु। गु छिसं थःगु जीवनया बच्छि मयाक अप्वः ई छम्ह स्यनामि कथं ब्वनेकीथि व्यतीत यानादिल। उगु ई गथे जुल, जबकि छिसं छगू ब्वनेकुथिं चाहिँ बिदा कायेमाल? ताःई तक चाहिँ छिगु ब्वनेकुथि छगू रुटिन हे जुयाच्वंगु, दिनचर्या जुयाच्वंगु, छगू जीवनया छगू पाटो कथं चाहिँ न्ह्यानाच्वंगु उगु ई चाहिँ छिसं त्वःतेमाःगुबलय् चाहिँ अबलय् चाहिँ गथे अनुभव जुल, व छकः कनादिसँ ले। स्कुल दय्‌केबलय् झीसं यक्व हे मेहनत तःगु खः। हजुर। छिं धयादी थें तुं, न्हापा न्हापाया स्कुलय् मानय् मखनीबलय् शनिबार न्हापा अन वंच्वनेगु स्कुलय्। हजुर, हजुर। झी भुले जुइ, थन अथे माली धकाः। हजुर। आः लिपा स्कुल त्वःते माली धकाः 2 वर्ष ति न्ह्यःलिसें झीगु मनस्थिति, जि 2 वर्ष लिपा जि स्कुल त्वःते माः जुल। आः 2 वर्ष लिपा जि थथे थथे याये माली का धायेगु झी मनय् छगू झी सेट यानागु कार्यक्रम। हजुर, हजुर। अले स्कुल त्वःते धुन, त्वःते धुनसाथं जि न्हापा न्हापा थ्व च्वये, व च्वये धकाः धाये छगू निगू झी खेसरा तयातयागु। हजुर। सुरु सुरुखे, झी जाने धुंकाः स्कुल टाइम सिधय्‌कल, छेँया ज्या सिधय्‌काः स्कुल वने टाइमय्, हजुर। स्कुल वने थें तुं छेँय् कापी कलम काल, छगू निगू खेसरा यायेगु, अले हजुर। पत्र पत्र ब्वनेगु, स्कुलय् गय् खः, अथे हे छेँय् च्वंगु, टेबलय् च्वंगु, झीसं चाहिँ ब्वनेगु, च्वयेगु यायेबलय् जितः उलि छुं अप्ठ्यारो मजू। मजुल। मजू, अले सहज जुल लिपा। गु छिसं धयादिल, जि शनिबार तक नं जि ब्वनेकुथि वनाच्वना, ल्वःमना धयादिल नि सा। तर उकिया निंतिं व मेन्टली प्रिपेयर जुइगु निंतिं हे, मानसिक रूपं तयार जुइगु निंतिं छिसं 2 वर्ष न्ह्यःनिसें हे तयारी यानादीगु त गु खँ कनादिल नि। उगु ई वयेगु न्ह्यः चाहिँ व स्कुलय् छिगु पलाः गुकथं स्वात, मला यात्रा गुकथं न्ह्याः वन, छम्ह स्यनामि हे जुइ धकाः छि अन झायादीगु खः कि वा अवसर कथं जक चूलाःगु खः? जि छम्ह न्हापा सुरुखे, जि 33 सालय् जिमिसं ख्वपय् थ्व निम्ह कि पाँच छकः जुलुस पिकाः याःगु। व इलय् जितः नं भाषण यायेगु जिम्मा बिल पार्टीं। हजुर, हजुर। अले भाषण यानाः, अले जि चाहिँ अन्डरग्राउन्ड च्वनेमाल। अले अया थें भाषण याये मज्यू, पुलिस 33 सालय्, हजुर, हजुर। प्रतिबन्धित, पञ्चायत काल जुल। पञ्चायत काल जुल, झीसं अले झी पिहां वये मइल, 6 महिना भूमिगत च्वना। अले जि इन्जिनियरिङ कलेजय् ओभरसियर बने धकाः भर्ना जुया वयामा, 11 गते भर्ना जुया वया, 14 गते, श्रावण 14 गते, हजुर। जिमिसं जुलुस पिकाः याःगु। अय्‌जुयाः 6 महिना भूमिगत च्वनेमाल। व हे सिलसिलाय् यक्व पासापिं ज्वन, गथे कि झी विष्णुभक्त राजचल, हजुर। रमेश शर्मा, नकुल प्रजापति, प्रयागमान, थम थम स्वम्ह प्यम्ह पासापिं ज्वन, हजुर। तसकं इमित पुलिसं दाल, अले झी सुचुक च्वनेमाल धकाः धया, हजुर। छेँय्‌सं झी भूमिगत च्वना, अले यक्व पासापिं भूमिगत लात सरपिं। अले 6 महिना ख्वपय् यक्व स्कुल थें स्यनक पढाइ। अले लिपा पढाइ स्यंकानि, अले ल्वाङ बाजे धाःम्ह छम्ह वःगु शिक्षा अधिकारी, ल्वाङ रामप्रसाद शर्मा छु धाइ। हजुर। ल्वाङ बाजे, ल्वाङ बाजे खँ वयाः नं चर्चित का। अले वय्‌कःपिसं 6 महिना स्कुल स्यनानि अले लिपा अञ्चलाधीशय् वंगु। थ्व थथे याये मइल, मास्टरत यक्व हे भूमिगत जुयाच्वन। थ्व अब पढाइ स्यन धकाः धया वं, अले छगू जिम्मा खः, अले लिपा राजनीति स्यंके मखु धकाः धया नं भौमा यंगा। हजुर, हजुर। हमरा अन्त स्कुलय् खनं पुनर्स्थापित यात। हजुर। अथे जुयाच्वं। जिं नं याये मखुत। अले जि पढाइ स्यन। इन्जिनियर कलेजय् जि ब्वने मखन। अले जि सब व्यापार याये का धकाः धया। जि सः नं मिया नपाय्‌छक। हजुर, हजुर। देशी सः नं मिया। अले खा नं भतिभति लहिं च्वंच्वना हो। हजुर, हजुर। छेँय्‌सं च्वंच्वना हो। हजुर। वया इलय् अले छन्हु छम्ह टिचर, जिमि आदर्श आचार्यम्ह हेड सर लक्ष्मीप्रसाद ढुकुसु। अले सरुवा जुल। अरनिको मांबी वाना। हजुर, हजुर। अरनिको मांबी वाया थाय् खालि जुल। अकिया थासय् कर्ण हेजु हेडमास्टर जुल। नपा कर्ण हेजु नपा बस नं जुमा जुल। हजुर। लिपा अले वं जितः छेँ वया सत वला। छेँ वया सत वला, ए, छ थन वा धकाः स्कुलय् वा धकाः धाल, छाय् धकाः धया, जि व नाप वया। वयाबलय् का छं दरखास्त छपु ति, मास्टर जुये माल धकाः दरखास्त छपु ति। ए, जि मास्टर जुये मते कर्ण, ज्याम व्यापार याये हो। जि व्यापार याये हो, थ्व अब माइला धकाः धयाबलय् सुंक दरखास्त ति। लिपा योसा मिसा लिपा राजीनामा हकन हामी पनि छ्वयाहयागु, खालि थासय् मेरे पनि छ्वयाहयागु, जितः भचा स्वःगु छम्ह पासा मं। छ दःसा जितः ज्यू धकाः धया निवेदन वं च्वय्‌का बिल। अले यंग, अले जिपिं निम्हं शिक्षा कार्यालय वंग निवेदन तया, अले 3 महिना अस्थायी नियुक्ति बिया ला, उकानं जिगु मास्टरी ज्या सुरु जुल। इच्छा कथं मखु। चैत्र 23 गते। हजुर। 2033 साल चैत्र 23 गते, अले अस्थायी शिक्षक यायेगु 3 महिना नियुक्ति कयाबिल का वं। हजुर। औपचारिक शिक्षा कथं अवश्य जिगु छिगु इच्छा। तर जब पढाइ स्यनाः राजनीति वने धुंकाः, पढाइ स्यनाबलय् छगू व्यापारी जुइ धइगु छगू मनतुना दुम्ह, मनसाय दुम्ह, छम्ह ल्याय्म्ह मनू लिपा अवसरय् धायेमाल। तर भाग्यया खँ जुइमाः सायद छितः छम्ह स्यनामि कथं, छम्ह टिचरया कथं चाहिँ आदर्श आदालजय् चाहिँ स्वयेगु लँ वल। अबलय् निसें जब तक त्वःतीगु दिं वल, अबलय् छकः खँ कनादिसँ ले। गु धयादिल, कर्ण हेजु सरं चाहिँ छितः छम्ह हेल्परया रूपय्, छम्ह ग्वाहालिमय् कायेगु रूपय् चाहिँ छितः अन यंकादिल, दरखास्त तय्‌कादिल। करं बरं जूसां छि ब्वंकामि, स्यनामि जुयादिल। तर ब्वना स्यनामि जुइ धुंकाः योपतिगु यात्रा सुरु जुल नि, आदर्श आजाद नाप जब नाता स्वात, सम्बन्ध स्वात, अबलय् निसें व त्वःतीगु दिं तक योपति अनुभव छकः कनादिसँ। गथे जुल, धायेत ला धयाच्वंगु दु, झीसं स्यूगु नं जुल, गु थौंया व आदर्श आजादया स्वरूप खः, व छिगु हे देन खः धकाः नं धयाच्वंगु दु। छकः कनादिसँ ले। अले स्कुलय् वने धुन मस्त नाप झी म्हेतेल, मस्त म्हेतेकल। अले झी छगू किसिमया आत्मीयता, मस्त नाप आत्मीयता बढे जुल। अले कर्ण हेजु नं नाप छम्ह सामाजिक कार्यकर्ता वय्‌कः नं। हजुर, हजुर। ज्यू जुलिं झीसं समाजय् छुं याये माने, झीसं समाजया लागि छुं याये माः, झीगु व्यक्तिगत रूपय् जक स्वये मगाः, समाजत न्ह्यसके, झीगु समाज लिनेलं च्वंगु द न्ह्यःने यंके माः धकाः वय्‌कलं जिमित बराबर प्रशिक्षण नं याइ। हजुर। व इलय् आखः ब्वंकेगु नं छगू सेवा हे खः धकाः धयाः जिपिं अकि अभ्यस्त जुयावन लिपा। हजुर, हजुर। अले लिपा जुजुं जुजुं मस्त नं झीसं धायेथें धायेवल, झीसं छम्ह निम्ह सायेवल, छम्ह निम्ह मचात ज्ञानी मजुपिं ज्ञानी जुयावल, झीत छगू किसिमया आत्मसन्तुष्टि नं। ए, हजुर। जिमित ज्ञानी मजुम्ह मचात जिं ज्ञानी हे धुन धायेथें झीत तसकं वल आत्मगौरव अथवा आत्मसन्तुष्टि झीत यक्व वल। अथे जूबलय् ए धकाः धाइ जुल, त्वःते मफुत स्कुलय्। हजुर। स्कुलय् त्वःते मफुत, स्कुलय् सां सां वने नं दय्‌कि धकाः गले गले वय्‌कः कार्यकर्ता जुलिं वय्‌कः गन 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 झाइ, छगू निगू झीत स्कुलय् जिम्मा बियातयागु। ए, बांलाक स्व धाइ, झीसं अले अके झीत चाहिँ रस बसे जुजुं वना। हजुर, हजुर। छि 43 वर्ष छगू हे थासय् स्यनामि कथं च्वनादिल। तर 43 वर्षया व दौरानय् थःसं स्यनापिं व मस्त चाहिँ तःधि जुयाः थःगु भविष्य दय्‌कूबलय् चाहिँ छितः गथे अनुभव जुल? मस्त गुलिं जितः तसकं हे आत्मसन्तुष्टि द, गुलिं गुलिं मस्त तसकं ज्ञानी मजुपिं मस्त झीसं ज्ञानी यानापिं द। अले छकः सर थकं निकं नपालाइ, सर नमस्कार, छिं हे जिगु जीवन बचय् जुल धकाः धाइबलय् जितः तसकं हे, व झी धाइ नि, छगू स्वर्गीय आनन्द वइगु झीत मने मने। कि व छेँ बुँ मोटर खँ वइगु मखु, व स्यम्पु मस्तसिं, थ्व स्यम्ह मस्त झीसं दय्‌कापुं। छगू उदाहरण द, छम्ह मचा 9 कक्षा थ्यंबलय् वं चाहिँ वया छेँ मांबा नाप कचमचिं वःगु जुल तां। हजुर, वं चाहिँ समाज टिचरत चाहिँ वया लिबाक वल, जाँच खुन्हु लिबाक वल। मिसं वयात ब्वःबिल, गुलि तक लिबाक वया, जाँच टाइमय् वये म्वाला, जाँच धायेवं छम्ह टाइमय् ख्याल याये म्वाला धकाः ब्वःबिल। ब्वःबिल मचाया नं छेँ मांबा लिसें ल्वहं वःमाः जुल तां। लिपा व मतलब सर मिस्त हे कापी क्यंकेक, म्ह्याय् ख्वालय् केक बिस्युं वं। अझ मचा सब मिसयां ख्वल, मिस ख्वःबलय् अले छु ला धकाः धाये लिपा जिमि टिचरतय् अछिन जुल, का छं स्व, जिमि दाजुम्ह अले हेडमास्टर नातिकवं। अले वं चाहिँ छं स्व धकाः धाल, आम छं हे ग्रुप यायेमाः, इतिहासया ग्रुप यायेमाः धाल, झीसं पत्ता लगे याना। मचा लिपा जाँच लिपा अखन मस्त वल, वाता धाया। वाता झीसं चाहिँ सम्झे बुझे या धकाः छं अथे याये ज्यू ला धकाः, मज्यू, छु जुल? गल्ती जुल, छाय् ले? धकाः जि मान, जितः नं छपाः न्यं बिया धया हो, उखुन्हु। जिगु नं एकदम फोहर जुल, स्यन गुत। न्यं बिया धया, मांनं जितः धिबा मदु जक न्यं मब्यू, बौनं जितः छ स्कुलय् वने मला छं ब्वनी मखु धकाः धया, जितः स्कुलय् छ्वया मखु धाल, जि ब्वने मास्ति वनी। अले वया खाखे जि स्कुलय् वया, मिसं जितः चाहिँ नं गज्याःगु फुया वःगु, गज्याःगु फोहरम्ह, असिद्धिम्ह धकाः जितः तसकं ब्वःबिल, जितः तसकं मनय् नुगः मसिन जिगु। छेनय् नं जितः न्यं बिया धया, छेनय् न्यं मब्यू, मिसं ब्वःबिल जितः, अले जितः तं वल, ज्यां मिखां मखा धकाः धाल। अय्‌सां याये ज्यू ला, मिस्त अथे ब्वःबी ज्यू ला धकाः धायेबलय् मज्यू। अय्‌सा माफी फ्वने माल का छं धकाः धाल। छन्त ला रस्टिकेट याये जुल सरपिसं, जिमि म्ह्याय् मिटिङय् थथे जुल धकाः धायेबलय् चाहिँ जिं माफी फ्वने सर धकाः धया। माफी फ्वंके धया जि स्कुलय् अफिसय् ब्वं हया। मिसया तं क्वमलानि। थथे गनं माफी, रस्टिकेट याये हो, तये हे मखु थथे धकाः मिसं धाल। मल मिस, छकः यात मचात झी मस्त, थः हे मस्त खः। झी फुक्कं शत्रु मखु, बुद्धि मरु, बुद्धि दयाबी का, झीसं, झी अय्‌जुयां झी सर जुये माः, मिस जुये माः, झीसं बुद्धि दय्‌के माः धकाः धाये मिस्त, छं हे वाता सम्हाले या। त जि सह यायेमाः मखु। छन्त पिकेक छ, छं थथे का धकाः जितः ब्वःबिल। ठीक जू, मस्त धकाः धाये। हेड सर नं थथे मचाया जि हे जिम्मा च्वने धकाः धाये। अझ मा सेवा छ जिम्मा च्वंसा छन्त नं लिकाये छ्वये जिं धकाः हेड सर नं जितः ब्वःबिल। ज्यू, जिगु हे जिम्मा जुल। जिं थ्व मचायात ज्ञानी याये। छुं हे सिना धाःसा जितः छु सजाँय ब्यू, जिं हे सजाँय फये धकाः धाये हेडमास्टरं। अय्‌सा, अब छुं गल्ती यात कि छन्त सजाँय याये धकाः धया हेडमास्टरं जिमित भ्वं च्वक। वाता मचायात रस्टिकेट मयाः, वया लिपा मचा एसएलसी पास याः वन। 8 दँ 10 दँ लिपा त्योंहरे नापलात छन्हु। वया पासापिं निम्ह स्वम्ह नं वः, अले जितः ट्याक्क संजोगं नापलाः, सर नमस्कार धकाः जितः मास्यानि ला धकाः वं धाल। मास्यानि, छ फलाना मखु ला धकाः वया नां कायेबलय् खः सर धकाः धायेबलय् अले वया पासापिन्त जितः धाल, स्व, थ्व सर मयाःसा जिगु जिन्दगी हे बर्बाद जुइ। थ्व जितः थथे रस्टिकेट याइ, जिं थथे मिस्त थथे थथे गल्ती यानागु, थथे कय्‌कागु, व जिम्मा त्वंगः थन जि थन एमए ब्वं च्वंगु दु, जि सर धकाः जितः धाल। अले सलंसः मस्तय्‌गु हामा जुयादिल। अले वं जितः छु धाल धाःसा, छिगु ख्वः बराबर लुमं वइ सर। अन जि बराबर जानेबलय्, द्यनेबलय् छिगु ख्वः लुमं वइ, छि मयाःसा जि खतम हे जुइ, जिन्दगी हे बर्बाद जुइ, छिगु थथे लुमं वइ धकाः जितः पासापिं न्ह्यःने उलि धाःबलय् जितः थःगु किसिमया थः आनन्द जितः मनय् थज्याःगु वल। ओहो, थ्व शिक्षण पेसा धायेगु नं, थ्व स्यनामि धायेगु नं तसकं हे बांलाःगु पेसा जुइ का धकाः धायेगु जितः थः। द्वलंद्वः मस्त मेपिं अछिन जूसां नं व छम्ह झीसं बचे याःबलय् झीत चाहिँ छगू अझ आनन्द, आःतक नं झीत व फिलिङ झीसं बराबर व लुमं वइ। हजुर, व स्यनामियु ज्या धइगु विशुद्ध सेवा भाव दयेमाःगु ज्या जुल। तर थौंकन्हय् चाहिँ व्यवसायीकरण जुयाच्वंगु दु। ब्वनेकुथि जक मखु कि उकियापट्टि अलावा ट्युसन सेन्टर, कोचिङ सेन्टर धकाः नं थौंकन्हय् पलिस्था जुयाः न्ह्यानाच्वंगु दु। उकी चाहिँ छिगु छु विचार दु? अथे यायेमाःगु दु कि मदु? वा शिक्षकपिन्सं चाहिँ थःसं बीमाःगु ज्ञान, यायेमाःगु ज्या चाहिँ बांलाक मयाःगु खः? समाजय् थ्व न्यौ धारणा, हरेक चिजके न्यौ पक्ष दइ। जस्तो चुम्बकय् उत्तर पोल, दक्षिण पोल धाइ। अथे नं झी समाजय् नं चाहिँ शोषक, शोषित, धनी, गरिब अथे दइ धाये थें तुं। आः थ्व छगू छगू कोणं स्वयेबलय्, छगू थ्व पूर्वं स्वयेबलय् पश्चिमया बांमलाः थें च्वनी, अथवा पश्चिमं स्वयेबलय् पूर्वया बांमलाः थें च्वनी। थ्व न्यौ कोण त झीगु स्वयेगु। आः झीगु समाजय् थौंकन्हय् न्यौ कोण जक स्वयाच्वना। तर थुलि जक मगाः, स्वंगू कोण दयेमाः। जस्तो कि अब छगू च्वखय्, छगू खेपाखय् न्यखय् च्वखय् दइ, तर बिचय् छगू सन्तुलन, बिचय् नं दः छगू। न्यौलिया बिचय्, व पूर्व नं मखु, पश्चिम नं मखु। जस्तो कि थ्व टेबल दकि थ्व बिचय्, थ्व बिचय् ठ्याक्क सेन्टरय्, पूर्व धाये ला, पश्चिम धाये ला। अझ कोण दइ। अथे नं जस्तो कि पृथ्वीया हे झी अछिंके, झी पृथ्वी, झी ग्रिनविचया समय धायेगु दः। अब समय खँ व झीसं व खँ ला मखं व, सुनं हे मखं, तर वैज्ञानिकतय्‌सं, झीपिं दार्शनिकतय्‌सं थन ग्रिनविचया समय दः, छगू लाइन दः। व लाइनया हिसाब यायेबलय् झी फुक्कं समयया हिसाब मिले जुइ। अकिता झीसं आधार मकाल धाःसा मिले जुइ मखु। अथे धाये थें तुं आः झी समाजय् नं थ्व दः। छगू पक्ष, थौंकन्हय् हरेक विषयखे चाहिँ न्यौ पक्ष खँ जक स्वइ। जस्तो मिसा मिजं, महिलातय्त पुरुषतय्सं शोषण यात अथवा पुरुषतय्त महिलातय्सं शोषण यात धायेगु छगू दु। व जक मखु, व न्यंगु खानि व बहुसंख्यक व द अझ। तर बिचय् महिलातय्त सेवा यानाच्वंपिं पुरुषत नं द, पुरुषत सेवा यानाच्वंपिं महिलात नं द। अथे धाये थें तुं समाजय् नं, शिक्षाखय् नं अथे हे खः। शिक्षाखय् नं गुम्हसिनं धिबा कमय् यानाच्वंगु द, गुम्हसिनं सेवा यानाच्वंगु द, फुक्कसिनं धिबा जक कमय् यानाच्वंगु मखु, फुक्कसिनं सेवा जक यानाच्वंगु मखु। अथवा धिबा काय् महिला धाइ नं, नयेमाः त्वनेमाः संकीर्ण पुँजीवादी समाज जुयावल। हरेक चिजखय् धिबा मरुक छुं ज्या चले मज्यू वःबलय् झीसं चाहिँ धिबा नं माल, खर्च माल, अथे झीसं गय् धायेगु। कि मखुसा व राज्यं व्यवस्था याये माल। न्हापा न्हापा जिमि मस्तबलय् आखः ब्वनाबलय्, जिमि मस्त ब्वनाबलय् जिमि नं आः ट्युसन ब्वनेगु। जिमि सर केदार बाजे धायेमाः द, वाने वाने, वं जिमिके फिस काइ मखु, वं जिमित छेँय् आखः स्यनी। सुथय् ब्वने वाथाय् छेँय् ब्वनेगु, बौजुया सानलैंया तःमाः द, सानलैंया तःबलय् पहिलां क, जिमि च्यामाः इमाः ब्वनेबलय् वं बौजुं थय्कं स्वइ, तःधंगु कर छं सुं सक च्या, धइबलय् सु च्याके बी, साँय्‌त व फुसा नकेत। हजुर। गुम्हसिनं साँय्‌त बाल्टी, तुं छगः नं द, अन द, इनार, नां काय्‌के बी, नां सालाबाट नां त्वंके ब्यू। अले ज्या याके, जिमित सां बिचा याये नं स्यनीगु। अले मस्त, झी छन्हु न्ह्यःने स्कुल, व्यावहारिक ज्ञान नं दत। ज्ञान नं स्यनीगु। वं फिस काइ मखु। अले जिमित साँय्‌त सु यंक ब्यू, हिमा यंक ब्यू, घाँय् यंक ब्यू। अले छकः निकः बाजु तरकारी यंक ब्यू, आलु, प्याज, झीके दौ, छेँय् दौ, साग, सब्जी, के दौ, पतिपति यंक ब्यू। अले झीके धिबा वं खोजी याइ मखु, धिबा ब्यूसां काइ मखु। व छगू समयया खँ जुल का। हजुर, थौंकन्हय् मजुल। थौंकन्हय् झी नयेमाः, मास्टरया नयेमाः ला कि म्वाः? नयेमाः, नयेमाःसा भचा धिबा माल, भचा सुनां नकी? अथवा छेँ मत, बुँ मत, अथे जुइबलय् वया नं नयेमाः धिबा। तर अति झी आसक्ति जुइ, यक्व लोभी जुइक मज्यू, तर धिबा मकासे न्ह्याबलें फइ मखु थौंकन्हय्। हजुर, पक्कै नं। गु निम्ह किपाया खँ न्हाचः छिसं हे न्ह्यथनादिल, जि निम्ह किपाया कार्यकर्ता खः, नेपाल किसान मजदुर पार्टीया छम्ह सशक्त कार्यकर्ता जुयाच्वंगु इलय् भूमिगत नं जुइमाल। व हे इलय् चाहिँ कर्ण हेजुया पाखें हे जि ब्वनेकुथि वनेगु, गु छम्ह शिक्षक जुइगु, गु म्हसीका दय्के खंगु खँ छिसं हे खुलादी धुंकूगु हे दु। तर 2045 सालया कर्ण हेजुया जु काण्ड जुल, भक्तपुर काण्ड लिपा चाहिँ छिसं निम्ह किपा प्रति त्याग याःगु थें खँ नं थन न्यनेदुगु जुल। मला खास छु जू खः व छकः कनादिसँ ले। कर्ण हेजु व नारायणमान बिजुक्छ, अब नेतात जुल, जिपिं कार्यकर्तात, व हे छगू पार्टी ज्यासं च्वना हो। अले अमिगु बिचय् मतमतान्तर जुल, छु छु विषय, कर्ण हेजुं भ्रष्टाचार यात, वं चाहिँ डेरी मिलया खँय् कमिसन नल, उ अनेक खँय् पार्टी मतान्तर जुल, जिपिं कार्यकर्तात जक आन्तरिक खँत जिमिसं बांलाक पूरा खँ मसिया। तर व इलय् अमिगु निम्हस्यागु बिचय् ल्वापु जुल का। ल्वापु जुयानि, 42 साल आसपास संसदीय चुनाव जुल। कर्ण हेजुं थःगु प्यानल दय्क श्यामकृष्ण खम्बुयात चुनाव थान। अले अघि बुत लिपा हाकनं अब थाना निम्ह किपाया विरुद्धय्, अले पार्टी मखु, अले संगठन। अघि विरुद्धय् व नं दय्केगु दक वन थासय् ज्या सान। लिपा 43 सालय् हाकनं स्थानीय चुनाव जुल। स्थानीय चुनाव जुल, वं त्वालय् त्वालय् थःगु उम्मेदवारी बिल। अले उम्मेदवारी बिबलय् आमसभा यात। आमसभा याबलय् नासमनाय् तसकं तःधंगु छगू आमसभा याःगु। व आमसभा याबलय् वं रोहितया याःगु यक्व हे विरोध यात का। हजुर, हजुर, हजुर। व फाइल छगू ज्वं वःबलय् थथे, थथे धकाः धाये, वं अनेक खँ जिं न्यंवंगा। हजुर, हजुर। न्यंवंगा। न्यंवंगा, साथखुन्हु जि स्कुल बान्ध्या वयाबलय्, जि बजारं वयाबलय् व थंगने भिसौ धाइ। हजुर। चिपिक छेँ भिसौया छेँ फलय् च्वंच्वना। हजुर। अले वं जितः सःता, अले जिं सम्मान यात। थांबा धकाः सःतल, छाय्? भ्यः जिगु भाषण न्यं मवया ला धकाः धाल, न्यं वया। गय् च्वं? एकदम बांला। एकदम बांला, छिगु वीर रस द, व्यंग्य द, छिगु धकाः धाये, झीसं थथे धकाः धायेबलय्, कर्ण छिं रोहितया यक्व विरोध यात। आः झीगु पार्टीया न्हापा मंगलया चकुथियात अर्कां तकलिफ बीक चाःहीकू, राधेश्याम ज्वंछेँयात लकामं क्वखाय्क चाःहीकू द, आः छितः नं थथे क्वखाय्के तिनि ने। होश या। आः छिं यक्व नेगेटिभ खँत यक्व धयादिल धकाः धया जिं धायेबलय्, अले वं छु धाल धाःसा, ए, जि कर्ण हेजु, कर्ण हेजु धायेमाः लाताम्ह मखु, जि रापस जुइ धुंकूम्ह। राष्ट्रिय पञ्चायतया सदस्य जुइ धुंकूम्ह। अय्‌जूगुलिं छम्हस्यां आः थथे याइ धकाः जिं चाहिँ थ्व मेगु जुलुस, थ्व भाषण याये न्ह्यः हे जिं दरबारय् कर्ण हेजुयात रोहित व वया पासापिसं स्याये धयागु द, पाले धयागु द, जा शान्ति सुरक्षा माला धकाः धया जिं निवेदन तयातके धुन, बिन्ति पत्र तयातके धुन। बिन्ति पत्र अञ्चलाधीश कार्यालयय् नं तयातकागु दु, गृह मन्त्रालयय् तयातयागु दु, सिडिओ कार्यालयय् नं बोडार्थ बिया तयातयागु दु। आः जितः छमिसं खितिक खिलकिं हे छमिगु दक्वसित छु माः थें माः यंक पुलिसं ज्वं यंकी, छमित छम्ह खतम जुइ का धकाः जितः थथे धाल। उकिं हे फाइदा उठे याःगु खः ला मेपिन्सं? अले व, आम छं माः नेतात छकः धायेब्यु धकाः। जि नेता, जि रोहित नं झीसं नेता हे माने च्वंच्वं, भचा नं कार्यक्रम, व, माः झी के, मेगु ल्वापु जि छमि बिचय् वये मखु धकाः धाये, झी भचा साइडय् च्वंच्वंगु। छं माः नेतात छकः धायेब्यु धकाः वं जितः धाल। ए, खः धकाः धाये, जिं वये खँ। कामदेव, रोहित नं छेँय् वंगु सातखुन्हु, छेँय् थथे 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 कर्ण योजना थथे धकाः धयातःगु दु। अय्‌जूगुलिं झीसं रोहित उठाय् विरुद्धय् भचा असक सुंक च्वनेमाली। अझ प्रशासनं वं चाहिँ झीत पाँय् छुंक तल धकाः धाये, थन थथे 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 तयातल धकाः खँ कांबलय्, अले झीसं वयात विरोध यायेगु खँ मखु। अब पासापिसं छम्ह निम्हय्‌सिनं याइ, आः छु याये? झीसं मासय् वंच्वंगु दु, छम्हस्यां सम्झे याये माल का। अब पासापिनि बारे जि याकनं जक छुं याये फइ मखु, छम्ह हे कार्यकर्ता खः, छम्हस्यां सम्झे बुझे याये माल का धकाः धाल। अय्‌सां चाहिँ थ्वकि विषय छकः झीसं छलफल याये माल का धकाः धाये, रोहितं नं जिं थ्व खँ धया। अथे जूसां नं, 45 सालय् व क्वाति इंग च्वंम्हसित वं पक्षपात यात धकाः धया खँ, वं पक्षपात याये याबलय् झीसं खंगागु मखु। जुल, जुबलय् मास खपय्‌यापु मनूतय्‌सं वयात व हत्या जुल, घटना जुल, जुइ मज्यू जुबलय् चाहिँ प्रशासनं छु यात? धकाः वया बिन्ति पत्र स्वत वयागु। हजुर। जुबलय् चाहिँ रोहितं हे व न्हापा हे बिन्ति पत्र तयातःगु दु धकाः धया रोहित, व वया पासापिं यंकी धकाः रोहित, अले गोविन्द डोभाल, प्रधान पञ्च, उपप्रधान पञ्च, वयापिं न्हापा न्हापापिं कार्यकर्तात वडा अध्यक्ष दक्व ज्वने फक्व ज्वं। अले जि नं, जितः नं लाइव हे जुइ। जि छगू संजोग का। आः जि नं व छेँ 45 भखा ब्वल, झीगु छेँ नं छगू तला दु गोमारीयागु। अले जि सूर्यविनायकय् च्वं वयागु। हजुर। सूर्यविनायकय् च्वं वयागु, जि बहनी व घटना झीसं रोहित घटना, 9 गतेया घटना झीसं सिल। हजुर। सियाबलय् अले झीगु छेँय् हे पासाम्ह छम्ह दु, थथे थथे छ स्व, जि स्व मवया। थथे थथे जुल, घटना झीत विवरण बिल। अब कर्ण योजु सी जुल। वयात छम्ह लास्टय् वयात ग्वतुक छ्वःबलय् छम्ह मनू वंगु, तिन्हय् वंगु, वया छाति हे न्हुयाबिल छु धकाः धया, वं छम्हसित पासाम्हसित कान, व माइ मखुत धकाः धाल। अले धाःसांलिसें जिगु ई, मति ई हे बुया मवल। अब लिमसिं नापं च्वनापुं, 14-15 वर्ष छगू स्कुलय् ज्या यानापुं। अथे चाहिँ ई हे बुया मवल, अले जा नं नये मफयेत न्ह्यः हे मवः चच्छितं। चच्छितं जितः न्ह्यः हे मवः, 1-1.5 घण्टा न्ह्यः वइ ला, अले जि 3 बजे हे दं वयागु का। 3 बजे दं वया, अले व तेजेश्वर ग्वंगः, वया नकतिनि छेँ दया च्वंच्वं। हजुर। अले वया हिति वंगः जि ख्वःखाः सिला। सूर्यविनायकय्। चान्हय्, सूर्यविनायकय् चान्हय् 3 बजे ति, अले मनू, मर्निङ वाक वइपिं बुरात चाइ वल। ए, नारायणमान नं ज्वन हं, आस्काजी नं ज्वन हं, गोविन्द डोभाल नं ज्वन हं धकाः धकाः हला हला थौं पुलिस, ओहो, पुलिसत थन चच्छि, पुलिसत यक्व हे चाइ वल। थथे घ्वार घ्वार द्यने हे मज्यू धकाः धकाः हला वल। ए, धाःबलय् फुक्कं ज्वन धकाः धाःबलय् झीसं मनय् शंका वने, झीसं शंका हे वने जुल। थ्व झीत नं ज्वने जुल धायेगु झीगु मति वल। अले झी जानमान याना दौ, जि 5 बजे ति जुयाः नि च्या छगू दां, अले दां, दां, अब न्ह्यः वयाः च्वंबलय् दां, जि च्या त्वने नं, जि छेँ द्वं वये मखुत ने। जि द्वं वये मखुत, जि मथाय् वने, जितः थन मं वइ, जि मस्या ध, गन वने, गन वने धाल, मस्या उलि जक ध। छुं धाये मखुत ध, छम्ह ग्यासा। छेँय् द्यं वनेसां द्यं, थनाच्वनेसां च्वं, छंकिचा सति। थन छुं मदत मवःसा धकाः धया जि छेँ नं पिहां वया। आः जिपिं चाहिँ थःगु थासय् भूमिगत जुयाः जिपिं चाइ वं च्वना। हजुर। ए, जुया प्यन्हु नं च्वने धुन, प्यन्हु नं च्वने नं खपय् एकदम अछिन जुल। जुबलय् थाहां च्वने खइ मखुत का, येँ छम्ह पासा मिसा जि, अले अप्वः नं मेय् तया, अप्वः मेय् तयाम्ह छम्ह पासा मिसा। हजुर। वं थथे जुल धकाः धायेबलय्, ज्यू, ज्यू, जिथाय् तयेक धकाः धाः बानेश्वरय्। अट्याच बाथरुम दु, छगू कोठाय् प्यन्हु अन च्वना। हजुर, हजुर। अन च्वना, अले लिपा अन नं खपय् मनू छम्ह निम्ह, छम्ह निम्ह वल, अखे, अखे, अखे ज्वन, थथे ज्वन, मनय् धमाधम ज्वनाच्वंगु दु, अले थाहां नं खइ मखुत धकाः धया। अले जि वया पासात धया, बहनी नाइट बसं जि वीरगञ्ज वं। अले वीरगञ्ज वं, थाहां नं अले अन वीरगञ्ज नौतरा लजय् वंगु। हजुर। अन वंबलय् व जगतलाल प्यासी धायेमाः द। ए, न्हुछे भट्ट, छं थाहां चच्छि पुलिस मवः, छपिं लक्ष्मी भट्ट, न्हुछे भट्ट तक मवः वया, जिमि थन चच्छि द्यने मखं होटलय् धकाः धाल। थाहां नं थन खइ मखुत धकाः रक्सौलय् वं का। रक्सौल। रक्सौलय् वंनि, नेपाली पुलिसत वइ मखुत। अले खइ मखुत, थाहां नं च्वने मखुत, धिबाया खर्च जुइ थन धकाः धया, अले याकनं बसय् च्वना दरभंगा वं। दरभंगाय् जिमि भट्टय् मिस्त्रीत नं नं द, मिस्त्रीथाय् वने, मखुसा न्हापा जिमि पार्टी अफिस नं द। हजुर, हजुर। पार्टी अफिस छकः नं वनेक, अन सुं मेपिं पासापिं नं वयाच्वन ला धकाः धया दरभंगाय् वा। दरभंगा प्लेटफर्मय् नं जिमि पार्टी मा घरपति वया पसः नं द। हजुर। न्यंकाबलय् थाहां जिं ख्वपयापिं सुं मवः द ला धकाः धयाबलय् सुं मवःनि धकाः धाल, अय्सा मय्‌लाक धकाः रिक्सा छगू कया। जिं व भट्टय् मिस्त्री तयातया म्हसिथाय् दरभंगाय् खटुवारा धाःथाय् वं का। अन जिमि लछिति बछिति अथे याना च्वना लिपा लिहां वया का। हजुर। उगु इलय् गु ख्वप चाहिँ कम्युनिस्टतय् गढ कथं सीकाच्वंगु, म्हसीकाच्वंगु राज्यं नं भतिचा मेगु हे दृष्टिं स्वयाच्वंगु इलय् छिसं ख्वपयात बचय् यायेमाः धकाः वा राज्यया संरक्षण दयेमाः धकाः हे राष्ट्र अध्यक्षत चाहिँ ख्वप देशय् वर्षय् छकःसां वयेमाः धकाः चाहिँ गु ग्वसाः ग्वयादिल। नवदुर्गाया गु कोजाग्रत पुन्हिया बलय् चाहिँ राजकीय पुजा जुइमाः धकाः छिसं गु ग्वसाः ग्वयादिल। व बिचाः गथे यानाः ब्वलन, गथे यानाः चाहिँ व अवसर चूलात, व छकः नं कनादिसँ ले। व विषय अले लिपा जिमि अले अदालतय् व केसया अदालतय् केस फर्म बुझे यात। अले अदालतय् जिगु नां द ला धकाः झीसं बुझे बाझे याके नं पासापिन्त। अले जिगु नां मरु धकाः धयानि लिपा जिमि ख्वपय् लिहां वया। हजुर, हजुर। ख्वपय् लिहां वयाबलय् अले लिपा जिमि हरिप्रसाद दुवाल धाःम्ह बेसी जिमि पासाम्ह छम्ह द। अले वया मार्फतं थथे बासु पासा छकः वःगु द थन धकाः धया, बासु पासा। हजुर। नापलाये माल धकाः धाल। जि याकनं नापलाये, नापलाये मखु धकाः धया। अले जिमि दाजु नाति कवं नं द, जिमि निम्ह स्वम्ह वं छकः नापलां। अले नापलां, अले लिपा वया किताब नं छगू च्वयाच्वनागु द धकाः धया। वया लिसें खँ खँ जुल। अले छन्हु ख्वपय् ग्वाहालि याये माल जितः धकाः धाल। वा धकाः धया, जिथाय् छेँय् वल। अले वया भूपतिन्द्र मल्लया विषय किताब च्वयाच्वं। अले ख्वप देश छकः चाःहिले माल धकाः ख्वप देश झी बागेश्वरी, महेश्वरी, भद्रकाली, बाराही, इन्द्रायणी, थ्व ख्वप देश फुक्कं बात चाःहिका। अले थ्व तलेजुइ, उनान्सयं चोक फुक्कं चाःहिका, अथे छकः चाःहिका। अले छन्हु वं जितः छन्हु सुथय् फोन हल। ए बाबुचा, छेँय् छकः वा, येँ छकः वा धकाः धाल। कर कर हे वंबलय् छन्हु तःधंम्ह मनू छम्ह नापलाका यंकेगु कन्हु। छमि ख्वपया समस्या छु द छकः धः ने धकाः धाल। दे धकाः धया ब्वं यंकल, वया मोटरसाइकलय् च्वं। हजुर। वंबलय् अब छिं छु थाय् जिं मस्या, वया मोटरसाइकल इने बाइन, छगू अफिसय् ब्वं यंकल। अले वं धाल, ए, बाजे, ल धकाः नमस्कार धकाः धाल। ल भक्तपुरका एकजना साथी ल्याएको हजुर धकाः धाल। उलि जक धाःसां जि फय् मदुंगानि, लुखातं दुहां तिनि वया। ए भक्तपुरे, तिमीहरू किन राजा विरोधी? तिमीहरू किन राजा विरोधी धकाः धया दां धाल। हजुर, हजुर। झी थथे पुलिसं ज्वनी धकाः धया, मने ग्यं च्वंपुं। अखेपट्टि व तःधंम्ह मनूथाय् वल, झीत राजा विरोधी धाःबलय् झी मन चाहिँ ग्यात। न्यकति धाःबलय् जि नुगः वया मखुत, ए भ्यः मलक मते। अखर तेस्रो नं धाल। किन भक्तपुरे राजा विरोधी? हँ, हँ धकाः वया इता हक हक धाल। अले जि भचा मने भचा डर यां जि छु, हजुर, म सानो कुरा बिन्ति गर्छु हजुर धकाः धया। के कुरा भन् धकाः धाल। इता हतमत हकला। भक्तपुरे चाहिँ राजा विरोधी होइन, तर राजा चाहिँ भक्तपुर विरोधी भयो हजुर धकाः धया। छ्या, राजा किन, कसरी, कसरी धकाः धाल। कसरी? म बिन्ति गर्छु हजुर धकाः धया। ल भन् धकाः धाल का। अथे धाःबलय् चाहिँ अब उपत्यकामा तीनवटा नगर, काठमाडौँ, पाटन, भक्तपुर। हजुर। अब काठमाडौँको जात्रामा राजा सवारी हुने, इन्द्र जात्रामा, पाटनको भोटे जात्रामा पनि राजा सवारी हुने, भक्तपुरमा पनि त्यस्तो जात्रा छ, तर राजा सवारी भएन हजुर। राजाले हामीलाई हेपेको हो कि राजा भक्तपुरे विरोधी भयो कि भक्तपुरे राजा विरोधी भयो? भक्तपुरेहरूको अब उपत्यका विजय गराउन गोर्खा राजाको अब पृथ्वीनारायण शाहलाई मृत छोरा बनाएर भक्तपुरलाई पाल्यो पोस्यो, तर भक्तपुरप्रति नै दुर्भावना राख्यो राजाले। त्यो भक्तपुरेहरूको त्यो चित्त दुखाइ त्यो छ, हामी व्यक्त गर्न सकेनौँ धकाः धया, झन् थथे धयाबलय्। ए, पासाजी। स्वविवेकं हे खँ ल्हानादी। अले पासाजी, हो, भक्तपुरमा राजा सवारी हुँदैन धकाः वाक्य। अब राजकाज चलाउने, हजुर, हजुर, हामीलाई के थाहा? हजुरले बुझी बस्नुहोस् न धकाः अमिषा आँटे उर्ख उर्ख धाल। हजुर, हजुर। अले लिपा, ए, कुनै जात्रामा सवारी हुन्न राजा? छैन हजुर। नभएको कुरा किन म भन्थेँ यसरी धकाः झन् वटा धाःबलय्, अले लिपा बस धकाः धाल। हजुर, हजुर। बस धकाः धाल, फेतुत अले च्याचित वन, अले खँ त जुल, ख्वपया विषय छु द धकाः धाल, ख्वपया विषय थथे। अब नं चाहिँ जिं नं धाये धुन। ख्वपय् ह्यजु स्यूगु खः। ह्यजु स्यूया नामय् नारायणमान, गोविन्द दुवाल, प्रधानपञ्च, उपप्रधानपञ्च थुकथं ज्वं तल। तर थ्व घटना थथे जूगु। हजुर। व चाहिँ वलिसिन ल्वायेत, ल्वायेत वया विरोधी ज्या यायेत व न्हापा हे शान्ति सुरक्षा पाउँ धकाः व बिन्ति पत्र तयातःगु, थुकिया आधारय् थ्व ज्वना। राज्य थें अन्धा जुइ मज्यू, उकिया भरय् जक जुइ मज्यू। हेजो काण्डय् जूगु खः, तर गन जूगु वा? क्वथाय् दुने जूगु मखु, चान्हय् जूगु मखु, छुं प्रजातन्त्र तपुया जूगु मखु, उलिमछि भिडय् जूगु, हुलखय् जूगु। अन छानबिन अन पुलिस नं द, सिआइडी द, सर्वसाधारण जनता द, अनेक मनू द, अन हजारौं हजार मनू द। एकदम थ्व छानबिन यानाः, थ्व छानबिन यानाः खःपुं मखःपुं छुट्टै ज्वने माल। राज्यया ज्या छु? समाजय् थज्याःगु घटना घटे जुइ, खुन जुइ, डकैती जुइ, लुटपाट जुइ, अनेक जुइ। तर राज्यया ज्या छु? राज्यया ज्या छु धाःसा, अघि दुधको दुध, पानीको पानी छुट्टै यायेगु, छानबिन यानाः थ्व छुट्टै याये माःगु, तर थथे मजुइसिं, थथे मयासें, थथे थथे जुल। थ्व खँ जिमित गोर्खाय् झी धाइगु द, न्याय हराए गोर्खा जानु, विद्या हराए काशी जानु धाइथाय् थन चाहिँ जिमित खपित न्याय मरु, खपित न्याय मरया च्वंच्वं द। हजुर। छाय् धाःसा, व खँ नं छिसं अन बस, अले व जुज्याम्ह सचिव जुयाच्वन, मुख्य सचिव खनाल बाजे धाःम्ह जुयाच्वन व मनू। हजुर, हजुर। ए, त्यस्तो हो धकाः धाल, हो। अले यस्तो भएको, हामीले त रोहितले नै मार्यो भन्छ। अब रोहितले नै मार्यो भने रोहितले नै कारवाही गर्नु न। गरे भए, तर त्यस्तो होइन। त्यो निवेदनको आधारमा यस्तो भएको। रोहितले मार्दा जस्तो हामीले, अब हामी पनि भागेर हिँड्यो, यसो, यसो धकाः धाये। हामीले गल्ती गरे भए हामीले पनि सजाय गर्न मिल्छ। राज्यको काम त्यो हो। अब मैले गल्ती गर्ने, रोहितलाई समाउने, रोहितले गल्ती गर्ने, मलाई समाउने, त्यस्तो कहाँ हुन्छ? बाउले गल्ती गरेपछि बाउले समाउने, हजुर। धकाः धाये छन् थेर, त्यो त हो। धकाः धाये अनेक चिजमा गफ गफ जुल। अले थ्व खँ जिं यसो धाये बे का, जुत्ता नं धाये बे धकाः धाये वन, धाये चिज सामाजिक कार्यकर्ताया बच्छि जीवनयागु थ्व खँ भचा हाकलं छिसं न्ह्यब्वयेगु कुतः यानागु जुल। आः ल्यं दनिगु ई चाहिँ गु छिसं साहित्य च्वयाच्वना धकाः धयादिल। थीथी थासय् सम्मेलनय् झायाः भाषाया मतिना यानाः भाषा सेवी जुयाः नं छि न्ह्यःने दनादीगु दु। व हे झ्वलय् छिसं बाखं च्वयाः थःगु दुगु समाजय् खने दयाच्वंगु पति विकृति विसंगतियात नं न्ह्यब्वयादीगु दु साहित्यया माध्यम कथं। थ्व इलय् छगू साहित्य न्यनेगु इच्छा जूगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं छगू बाखं न्यंकादी ला धकाः भलसा कयाच्वना, गु बाखं न्यंकादी? चिबाखं छपु न्यंके। हजुर। थ्व जिगु बाखंया शीर्षक खः, हजुर। मापदण्ड। बाज्या, बाज्या, मखु थें हे जुल। हां, हां आमा थें इतिमिति कंगः आशालाल अरा पुरोहित बाज्याया क्वथाय् वनाः धाल। क्वार, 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 क्वार हुखाय् सः वय्‌काः बजन त्वनाच्वंम्ह बाज्यां न्यन, छाय्, छु जुल? मखु थें हे जुल, मखु थें हे जुल, मखु थें हे यात। थ्व खँ सुयात हे कना बिज्याये मते, न्हां बाज्या। चाहिने ज्वः, छगू खँ छु जुल धाःसा, छिं नं सि हे स्यू, जि काय् कोरियाय् वंगु खँ। व आः लिहां वल। अनं वं खिचाय् ला नया वया हं। फसाद हे जुल। थ्व खँ न्यंसांनिसें न्ह्यः हे बांलाक मवल। आः छु याये? आशालालं थःगु फिराद बाज्याया न्ह्यःने तल। ओहो, अथे खःसां अनर्थ हे जुल। झीगु धर्म, संस्कार व परम्परा कथं खिचाया ला नल धाःसा वयागु स्वंगू पुस्ता तक नर्क वाने फु, बाज्यां धाल। खला बाज्या, आः छु याये? आशालालं कपालय् उसि उसि यानाः धाल। धन्दा कायेम्ह उकियात फाय्‌केगु छगू उपाय द। खिचाया ला नःम्ह व वया बौनं प्रायश्चित यानाः दुरु न्ह्याये दःम्ह पांलाम्ह सां छम्ह बौजुयात दान बिल धाःसा थ्व पाप मुक्त जुइ। थ्व पापं मुक्त जुइ। अथे खःसा ला जिल का बाज्या। छिगु खँ न्यनालिं मन हे याउँसे च्वन का। छता खँ छिं स्यू ला कि मस्यू? अन छि काय् नं दु हं, व नं नल हं खिचाया ला। हँय्? बाज्या झस्का तयाः न्यन। छं काय्‌याके मन्यना ला ले? खिचा गुगु रंगयाम्ह धकाः? न्यन, न्यना बाज्या, न्यना। खिचाया हाकुम्ह हं। आम खँ न्हाचः हे धाये म्वाः ला? थुसु थुसु मसततं बाज्यां निसाफ बिल। आपत विपतय् छकः निकः हाकुम्ह खिचाया लाः नःसां मनूत नरकय् वानी मखु। शास्त्रय् धयातःगु दु, कालाकुटं महाउत्तम। मेपिन्त जूसा फाइदा गन काये फु धकाः व बिचाः याइपिं, तर थःत लाःसा चाहिँ न्ह्यागु नं ज्यू धकाः एक्सक्युज याइपट्टि छौ प्रवृत्ति। व बर्मू तयेगुपट्टि छौ प्रवृत्ति जुल मला बठ्याइँ। मखु, थ्व बर्मू तये जक मखु कि, बर्मू थ्व पात्र जक जुल। हजुर। झीगु थेसे बर्मू जक मखु, राजनीतिक पार्टी नेता अथवा समाजय् झी अगुवात नं थौंकन्हय् थ्व खँय् थथाय् लाइबलय् छता, मेथाय् लाइबलय् मेथाय्। हजुर। थथे जुइगु थ्व प्रवृत्ति थौंकन्हय् द। अथवा झीसं बर्मू छम्ह पात्र जक झीसं न्यनेमा, छुं आपत विपत जुले खँ न्यनेमा, म्हाइसे बजुके हे न्यनेगु झी। अथवा पात्र जक खः। थ्व प्रवृत्ति झीसं थ्व बर्मूया धकाः धाये छौ जातीय विशेषके झीसं थ्व धायेतां मखु। थ्व प्रवृत्ति। हजुर। जिं छता खँ स्वयात्यना। गथे कि हरेक परिवर्तनया निंतिं राजनीतिक वा सामाजिक सांस्कृतिक परिवर्तन हयेगु निंतिं चाहिँ साहित्य व सांस्कृतिक सम्मेलनत छ्यलाबुला यानाच्वंगु दु। छगू माध्यम कथं, सशक्त माध्यम कथं। यदि जनतायात जागृत यायेगु खःसा चाहिँ साहित्य जक छगू अज्याःगु माध्यम खः, बल्लाःगु माध्यम खः धकाः दक्वस्यां धाथुकाच्वंगु दु। अथे खःसा छि छम्ह शिक्षक जुयादी, ताःई शिक्षण पेसाय् आबद्ध जुयादीगु दु, साहित्य धकाः साहित्यकार नं जुयादी, साहित्य नं रचना यानादी। थ्व खँ छाय् स्वयात्यना धाःसा, व शिक्षकं जब शिक्षा बीनि, उगु इलय् हे राजनीतिक ज्ञान बी ज्यू कि मज्यू, व शिक्षकं चाहिँ राजनीति याये ज्यू कि मज्यू, छिगु विचार छु दु? व छकः कनादिसँ ले। छाय्धाःसा व ह्यूपाः हयेगु तःधंगु माध्यम चाहिँ शिक्षक नं जुइफु। गु न्हाचः छिसं नं धयादिल, छम्ह मचायात चाहिँ जिं बांमलाःम्ह मचायात जिं बांलाःगु लँपु क्यना धकाः। छम्ह शिक्षक छेँया जक हामा जुइ मखु, सलंसः द्वलंद्वः मस्तय्गु हामा जुयादी मला। व हे कारणं छम्ह शिक्षकं राजनीति याये जी कि जी मखु, व छकः कनादिसँ ले। राजनीति याये ज्यू मज्यू धाये, राजनीति खँय् झी परिचय, शिक्षक नं राजनीति खँय् ज्ञान तयाः जुइ हे माः। राजनीति समाजय्, गथे कि थ्व झीसं हावा पानी खँय् झी अकि मुक्त जुइ मखु। सुं नं मनू, झी क्वथाय् च्वंसां नं हावा माः, जंगलय् च्वंसां हावा दइ, बुँइ च्वंसां दइ, दरबारय् च्वंसां दइ, नानं वाता च्वनेमाः, जानेमाः, क्यनेमाः धाये थें नं राजनीति समाजया छगू अंग जू जुलिं समाज, राजनीति सुं नाप सुं हे अलग च्वने फइ मखु। च्वने धाःसां च्वने फइ मखु। हजुर, हजुर। अब च्वने राजनीति अलग धायेगु खँ व झी पाखण्डी जक जुइका। व च्वने फइ हे मखु। तर आः शिक्षकं राजनीति याये ज्यू ला, सक्रिय याये ज्यू ला, अब बंगले मस्त राजनीतिक ज्ञान चाहिँ दये माल। अले व मस्त चाहिँ भति भति चाहिँ ज्ञान बी माल। थ्व खँ बांमलाः, थ्व खँ बांमलाः धकाः धाःसा तौले स्वयेगु ज्ञान हे बी हे माल। समाजय् अथवा आः झी हरेक घटना जुइ, थ्व घटना खँ झीत थना यंकी, थ्व घटना खँ थना यंकी धकाः मस्त झीत स्यने थें तुं हे वं परिचय याये माल। तर झन्डा हे ज्वंगः, शिक्षकत हे झन्डा हे ज्वंगः, आखः मब्वंकसिं, जि छम्ह राजनीतिक कार्यकर्ता जक, पार्टीया झन्डा ज्वंगः, स्कुलय् आखः मब्वंकसिं जुल धाःसा व संस्थात नोक्सान जुइ। छम्ह शिक्षकं कर्पिन्त ला क्यने ममासिन थःगु संस्था नोक्सान याये मज्यू। अथे खःसा छम्ह शिक्षकं चाहिँ गु पदया लागि शिक्षण पेसा त्वःताः मेथाय् वने ज्यू कि जी मखु जी? वया भचा स्वतन्त्रता दये दइ नि। पदय् त्वःताः हे वंगः, वया, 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 भचा अधिकार दये दइ नि। नागरिक मौलिक हक द, संविधानं ब्यूगु हक हे। हजुर। वया उपभोग याये द। तर राजनीतिक ज्ञान चाहिँ मस्तय्त नं बी फःसा चाहिँ तसकं बांलाइ। बी फःसा अले झी समाज चाहिँ भड्के जुइ मखु। व समाज, राजनीति मदु लिपा झी सुं समय, जस्तै कि झीगु समाज, झी व्यापार याये, झी अनेक याये, झी लाँय् वँय्‌सां, लाँय् वइबलय् मोटरसाइकल वइ, मोटर वइ, झी थथे जुइ, थथे जुइ, लाँय् बांलाक स्वयाः न्यायेमाः, दायाँ बायाँ स्वयाः न्याःसा झी दुर्घटना जुइ मखु धकाः झी स्यने माल। झी कथं यथें हुँ धकाः धायेबलय् मस्त यथें लाँय् दथि दथि न्याइ। ट्राफिकया थ्व लाइट पालन मयाइ, एक्सिडेन्ट जुइ। थथे जूलिं टिचरतय्‌के अझ ज्ञान दइगु जूलिं व सूचना मस्तय्‌त झीसं बियातल धाःसा मस्त सचेत जुइ, समाज चाहिँ छगू थासय् वनी, बांलाइ धायेगु झीगु कुतः जुइमाः। हजुर, पक्कै नं। न्हुछे भक्त कवाः छम्ह सामाजिक कार्यकर्ता खः, बहुआयामिक व्यक्तित्व खः, छम्ह शिक्षक खः, नापं भाषा ह्यःमि नं जुयादी। गुलि नं छिसं साहित्यिक सम्मेलनय् झायाः थःगु भाषाया माया मतिना यानाः साहित्य वाचन यानादी, साहित्य नापं भाषाया सेवा यानादी, न्हापांनिसें गु सः थ्वय्‌कादियाच्वनादीगु दु। छु धात्थें भाषा संरक्षण जूगु दु कि मरु, न्हापाया व आःया तुलना यायेमाल धाःसा छिगु मनय् सन्तुष्टि दु कि मरु? संसारय् थ्व अथंकन्हय् भूमण्डलीकरण धाइगु। हजुर। भूमण्डलीकरणं समाज, संसारय् विभिन्न किसिमया वस्तुत निर्माण जुल। थ्व विश्व उदारीकरण अनेक खनिकं। अकिं थ्व झीगु भाषा जक नं वस्तुखँया, विभिन्न न्हू वस्तुया, पुलांगु वस्तु चाहिँ विस्थापित यां वयाच्वंगु दु। हजुर। अझ भाषा सेवा यायेमाः धकाः धाःसा नं, जस्तो झीसं आः जिके थौ छकः निकः झी मन वय्‌क स्वयेबलय्, आः झी न्हापा न्हापा झी छेँ दानेगु, छेँ दानेत झी चा, अपाः, सिँ तयाः छेँ दानेगु। अकिं छेँ दानेबलय् झीगु छेँ छखाय् खय्, आः झी अनेक शब्दत वइगु। चा, अपाः, निला, थां, प्यंसिं, मुसिं, खिचागः, स्वान, अले व झी धुरी, थामा, पला, अनेक शब्द। झीगु छेँ छखाय्, झीगु पुलांगु छेँ छखाय् दानेबलय् लगभग चाहिँ जिगु अन्दाजय् चाहिँ 300 ति शब्द माः छेँ छखाय् खय्‌त। नेपाल भाषाया शब्द 300 ति शब्द माः। हजुर, हजुर। आः थौंकन्हय् आः न्हू शब्द सिमेन्टि, डन्डी वल, झीसं छेँ, झीसं अनं दँ च्वंगु दु। अब छेँ दांबलय् झीत प्यंसिं धायेगु नं मल, मुसिं धायेगु नं मल, अकिं चाहिँ फर्स्ट फ्लोर, सेकेन्ड फ्लोर, झी पिलर, बिम, स्ल्याब, टेरेस, 60-200 ति शब्द खं गात। अले उलि यक्व हे शब्द छ्यले म्वाल। हजुर। आः झीसं व भाषा संरक्षण याये धकाः धाःसा नं, व छेँ आः न्हू प्रविधित झीसं रोके याये फइगु मखुत। अब पुलांगु प्रविधि झन युज याइपिं कम जुया वन। अय्‌जुइबलय् झीसं व भाषा संरक्षण याये मफया वन। आः भाषा, आः शब्द झन छ्यलिगु कम जुल। आः झीसं मोबाइल वल, आः मोबाइलय् थौंकन्हय् फुक्कं छोटकरी, छोटकरी खँ ल्हायेगु जुया वल। हँ, ला? हजुर, खः। अन बा चाहिँ झी शब्द हे तयाः खँ ल्हाइबलय् थौंकन्हय् अनेक शब्द छोटकरीं, छोटकरीं खँ ल्हाइबलय् अब भाषा हे न्हू किसिमं वये धुंकल। हजुर। अझ सिम्बल जक युज याइ जुल। सिम्बल जक युज याइ जुल। अब थौंकन्हय् आः झी छेँय् मस्त व झी छय्‌पुं द, छय्‌पुं व झी व खँ ल्हाइबलय्, अमि व मोबाइलय् खँ ल्हाइबलय् झी खँ बछिया मथुल। खँ ल्हाइबलय् क्रियापद चाहिँ छौ झी नेवाः भाषाय् तइ, तर चाहिँ भाषा फुक्कं अघि छ्यले माल वला। एप्स मवः, थ्व मवः, व मवः, गुगल मवः, हँ? युट्युब मवः धाइबलय्, वइबलय्, नेट मवः धाइबलय् चाहिँ झीत चाहिँ अब क्रियापद छौ नेपाल भाषाय् हो, जिया चाहिँ थ्व भाषा, चिचिधंगु भाषा थें, थ्व वस्तु खँ नं थ्वयात विस्थापित यां यंकूगु दु। ई कथं चाहिँ, ई कथं हरेक जातियागु मातृभाषा, नेपाल भाषा जक मखु, मातृभाषा संरक्षणया निंतिं छगू हाथ्या थें न्ह्यःने वयाच्वंगु दु। नेपाल भाषा, नेपाल, थ्व झीगु स्थानीय भाषा जक मखु, झीगु थें नेपाली भाषात हे अंग्रेजी वयात नं डोमिनेट यां वयाच्वंगु दु। झीगु नेपालीत हे नं छुं वर्ष लिपा नेपाली यक्व चले जुया वयाच्वंगु थें च्वं, तर छुकिया छुं 40 वर्ष, 50 वर्ष लिपा नेपाली ल्हाइपुं नं दाये वइ मखु। झी नेपाल भाषा थें तुं हे क्रियापद छौ न्यौ नेपाल भाषा, नेपाली तइ, अब फुक्कं अंग्रेजी खँ ल्हाये माला वइ। फुक्कं प्रविधि समय माग खः कि, व परिवर्तनया नियम खः कि, व झीसं चाहिँ वाःचाय्के मफुगु खः? व समय धाःसा थ्व प्रविधि हे विकास हे गति खः लाःगु जुल का। विकास सामान्य नियम हे खः। नियम धाःसा प्रविधि खँ वाता तपुया यंकू। हजुर। व झीसं याये धकाः धाये नं। थुकित झीसं नं, जस्तो झीसं टेलिभिजन धायेबलय् झीसं गुलि अःपु। टेलिभिजन नेवाः भाषां तये माःसा झीसं तये मफुत। नेपालीं तयेत नं टेलिभिजन हे धाये माल, अंग्रेजीं नं टेलिभिजन हे धाये माल, मोटरसाइकल, होन्डा धाल, अथवा छु धाल, मोटरया छु छु सामानत वइ, अब व हे तये माल, झीसं दय्के फयागु मखु। हजुर। झी नेपालीतय्सं दय्के फयागुसा झीगु भाषां तया छ्वये, नां तया छ्वये हो। अमिसं झीगु भाय् छ्यले माली हो। हजुर। अमिसं दय्कः हल, अमिगु भाय् झीसं काये माल, झीसं अय्जुया व बिस्तारं झी छालं तपुया यंका थें तुं। हजुर। झीगु भाषात, चिचिधंगु भाषात, अब अंग्रेजी भाषां तपुइगु अवस्था जुया वयाच्वंगु दु का। पक्कै नं, छिगु नुगः दुने यक्व खँ दयेफु। छुं छुं खँ कुलेगु कुतः नं थौं यानागु खः। भलसा काये स्वकुमिपिन्त छिगु खँ चाहिँ यल जुइमा। ज्याझ्वलय् बाये वनेगु ई नं मजुया वःगु जुया चाहिँ दकलय् लिपा हानं छगू बाखं न्यनाः झी बाये माली। बाखं छगू न्यंकादिसँ। तःहाकःगु न्यने ला? चिबाखं हे न्यने। ई मजुइ धुंकूगु जुया। छगू बाखं हे म्हो छु जुल? न्हूगु द्वन्द्व। व देगलय् नखाचखा बलय्‌सरां मनूतय्‌सं थः भाकलं यानातःगु म्ये, दुगु, हाय्, खा बलि बीगु ज्या यानाच्वन। थ्व चलन वा परम्परा गबलेंनिसें छ्यःगु खः सुनानं मस्यू। थ्व चलन धाःसा चले हे जुयाच्वन। छकः व देगलय् छपा तप्पाःगु पोस्टर तिकातल। उकी थथे च्वयातल, पशु बलि बीगु ज्या दिकि। पशुतय् नं मायेगु अधिकार दु। क्वय् चिग्वःगु आखलं च्वयातल, पशु अधिकारवादी। पशु बलि बिये मज्यू, बलि बीगु ज्या धर्म मखु, बलि बियाः सुं नं स्वर्गय् वानी मखु। पशु अधिकारवादीतय्‌सं थुकियात अभियानया रूपय् प्रचार यात। पत्रपत्रिका, रेडियो, टिभी थ्व हे खँ खं यक्व प्रचार यात। सदां थें थुगुसी नं व नखः वल। मनूत व देगलय् पशुपंक्षी बलि बीत वयाच्वन। अबलय् हे पशु अधिकारवादीत छगू हुल मुंकाः जुलुस वल। इमिसं नारा थ्वय्‌का वल, बलि बीगु ज्या बन्द या, पशु अधिकार सुरक्षित या। छम्ह मनू देगलय् थाहां वनाः थथे हे न्वचु बिल, बलि बीगु ज्या मनूया ज्या मखु, राक्षसया ज्या खः। पशु स्यानाः सुं नं मनू स्वर्गय् वानी मखु। सुयातं धर्म लाइ मखु, धर्म नं लाइ मखु। पशु स्याइपिं राक्षस खः। इमित झीसं सामाजिक बहिष्कार यायेमाः। छम्ह मनू थम्हं भाकल यानातःम्ह दुगु मू हाय्‌के धुंकाः दुगु स्यायेत ठिक्क यानाच्वन। अबलय् हे जुलुस वःम्ह छम्ह मनू वनाः वयाके च्वंम्हं दुगु लाका वन। व मनुखं तसकं हे तंम्ह पिकयाः दुगु त्वःतल। अले वं थःके च्वंम्हं दुगु लाका काःम्ह मनूयात चुपिं झ्वाःबिल। लिपा द्यःपुजा याः वःपिं व पशु अधिकारवादीतय् दथुइ तसकं ल्वापु जुल। व ल्वापुखं पशु ला बचय् जुल, तर मनूत धाःसा यक्व हे पाः जुल। हजुर। छगू न्हूगु द्वन्द्व नांया बाखं कनादिल। बांलाः। न्हूगु न्हूगु प्रवृत्ति वयाच्वंगु दु, अधिकारया निंतिं खँ जुयाच्वंगु दु, तर वास्तविक अधिकार सुनां कायेमाःगु खः, सुयात दयेमाःगु खः, व चाहिँ मदयाच्वंगु दु झीगु समाजय्। दकलय् लिपा ज्याझ्वलय् झायादिल, ई बियादिल, नुगः दुनेया खँ थुलिमछि कुलादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छितः नं सुभाय्, स्वकुमि पासापिन्त नं यक्व यक्व सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंया चपाःछेँय् झीसं बहुआयामिक व्यक्तित्व, सामाजिक कार्यकर्ता नुच्छेभक्त कमाजुयात ब्वनागु खः। अले वय्‌कःपाखें हे वय्‌कःयागु नुगः दुनेया खँ छुं कुलेगु कुतः यानागु खः। धात्थें नेपाल भाषा जक मखु, नेपाः देय्‌या हरेक भाषा चाहिँ न्हूगु प्रविधि कथं, ई कथं चाहिँ पंकज कवच। भयो। धात्थें वय्‌कलं धाःथें हे नेपाल भाषा जक मखु, हरेक जातिया थःगु भाषा, स्थानीय भाषा चाहिँ न्हूगु प्रविधि कथं, ई कथं चाहिँ न्हनावनाच्वंगु दु धकाः नं वय्‌कलं धयादिल। अले हरेक ब्वने ब्वनामिपिन्सं चाहिँ राजनीतिक चेतना तल धाःसा चाहिँ समाजय् ह्यूपाः वइ धकाः नं वय्‌कलं कना हे दीगु जुल। थौंयागु ज्याझ्वः छितः गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं स्वापू तयादी धकाः भलसा कासें मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः जि चपाःछेँय् वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बायेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।